छोटे, अरे अउ कतका टाइम ले सुतबे रे? अरे उठबे कि नहीं? का बतावंव ए लइका ला गा, एक ठन नइ सुनय, कतको कहत रहे, देखत हस एकर सुताई ला, एती घुलंड के सुतत हे, ओती घुलंड के सुतत हे, सुततेच रही। सुते दे ना अम्मा। तैं ह ना बेटा, अतका टाइम ले सुतबे त का होही बता? हैं, तैंच बता न गा। ले न मैं आत हों, मोर आत लगत तैं उठे नइ रहिबे ना त चेचकार के उठाहां, चाय पानी ला छींक देहां, बतात हों तोला, हाँ। एकर ददा वो कहाँ हवय? ए अम्मा, सुते हो तक नइ दे गा। का कहां मैं? अम्मा, चाय वाय हवय कुछु वो देबे का वो? अरे मुंह कान तो धोए ले बेटा, अरे ब्रश व्रश कर ले रे, ओकर बाद चाय पानी ला पीबे। अरे राजा साहब बेटा, उठे कि नहीं गा? उठ तो गए बाबू गा, अउ कतेक ले उठाबे? फेर नींद नइ भागे बाबू, मोला थोड़ा अउ सुते देवा ना गा। आराम से सुत बेटा, अरे सुते म का हे रे? सुत, सुत बेटा, सुत, बढ़िया सुत, आराम से सुत। 10 बजे उठबे, 11 बजे उठबे, मैं कथों खाए के बेरा उठबे, नहाबे धोबे कुछु झन, गबस गबस खाबे अउ फेर सुत जाबे बेटा, ठीक हे? अरे मैं तो मजाक करत रहेंव रे, तैं तो सही ढलंग गे। का कहंव बाबू गा, एक तो रात के अइसने गर्मी में नींद नइ परत हे, दिनों के ओइच हाल हे, बिहने बिहने तो नींद परथे गा, का करबे? तिहू ला तुमन सुते म आय वाय, आय वाय करत रहिथा। हमन आय वाय, आय वाय करथन? अरे कइसे बात करथस रे? अरे छोटे, उठबे कि नहीं रे? अरे चाय ह तो गरम हो गे हे, उठ जा ना रे। सुते देवा जी भई गेवा। अरे गर्मी से परेशान, काय करिहा, लइका जात हे, सुते देवा, लेवा भई गेवा, का हो गे? अरे गर्मी ह कब जाही कि नहीं जाही, ये तो बाद के बात हे। तुमन अइसने लइका ला आलसी बना डरिहा। कइसे बात करथस छोटे के अम्मा? अरे अउ नहीं त का जी, अरे गर्मी आही कि ठंडा आही कि बरसात, अरे ये तो सब अपन मौसम में लगे रही दादा। हाँ, एकर मतलब ये तो नहीं कि लइका 11 बजे तक सुतय, 10 बजे तक सुतय। अभी उठात रहेंव त हाँ, उठत रहिस हवय प्रेम से, चाय मांगत रहिस हे। अब तुमन ला देखिस हे, फेर ढलंग गिस। कका, अई छोटे अभी ले सुते हे गा? अरे दांत निपरो, हैं? मैं ह का करे हंव? अरे लेवा जी लइका मन ला, तुहू मन जावा ना रे भाई। ये चंदूला के आत्मा, अरे उठा तो रे टूरा ला रे। अगर मोर पानी भर के आत ले, अगर ये टूरा ह नइ उठही, त सब्बे पानी ले पीछू पर झलक, हाँ, फेर झन कहिहा मोला, बता देथों तुमन ला। लेवा जी, लेवा जी, भई गेवा, शांत रहा, शांत रहा, तुमन जावा ना भाई, एक बाल्टी, दू बाल्टी उलद दिहा, अगर ये नइ उठे रही त, हाँ। देखत हों ना। हे भगवान, अइसना घरवाली झन देबे कोनो ला। हाँ, पूरा कांव, कांव, कांव हला डोला के रख दिस। अरे हमन ला तो हमन ला, पूरा घर ला हला डोला के रख दिस भगवान। अरे गइस कि नहीं दादा? चल दिस गा, चल दिस, नइ लागे, नइ लागे। अरे छोटे, उठबे त उठ रे, नहीं त मैं नइ जानंव भाई, तोर महतारी आही झलक दिही पानी ला तोर ऊपर। देख रे चंडोला के आत्मा, समझा रे, हला रे, डोला रे, उठा रे। कका, हमन इतना आवाज लगात हन, लेकिन छोटे उठत नइ हे। मोला लागथे टूरा के तबीयत खराब हो गे हे। अरे अइसना बात झन कर रे, अरे कइसना मजाक करत हस तैं, अइसना मजाक करबे त फांदम फिटका हो जाही। अरे पैसा कौड़ी नइ हे, काकर इलाज सिलाज ल करवाहां रे। देखा, नइ उठिस ना भाई। उठही जी, उठही जी, एला अइसे करत तुमन, तुमन बाल्टी के पानी ला तो लेके आवा। देख लेवा ना, ए दरी सहीच कहत हों मैं, हाँ, ए दरी मजाक वाला बात नइ हे, झिलकित दहां। अरे उठ रे छोटे, ए दारी तोर अम्मा तोर ऊपर पानी झलकी दिही, अरे उठ रे। अरे, ये तो अउ एरोटिया के ओरोटिया बदल के सुतत हे गा। का हो गे गा? कहाँ वो कंझट कर डारथे, सुतेच नइ देवा गा तुमन गा। अरे उठ रे मोर भाई, उठ रे, उठ रे, चल रे, उठ रे। तोर अम्मा आत हे दरी झिलकी दिही, बिल्कुल मजाक नइ करत हों कहे हे। नहीं गा, मैं का कहंव मैं गा दादा गा, सुतेच नइ देवा, हाँ। अरे, ये ह कहाँ दौड़त निकल गे? अरे बेटा, पेट म हड़बड़ी गड़बड़ी लागत हवय रे, ब्रेक फेल हो जाही कहिके दौड़ दिस। उठिस? उठ गे भगवान, उठ गे। लेवा, लेवा, तुंहर काम बुता ला करा, उठ गे हवय, बिसना पिढ़वा ला मैं उसगार दहां, तुमन टेंशन मत लेवा दादा। चंडोला के आत्मा, ये दे। चल तो दिस उहाँ का ये दे कहत हे। लइका मन आजकल के ना, का बतावंव।